पहिली कहाय बेटी मन हा का करही, माई लोगन मन कहाय, तेह दूसर के घर में का करबे रे जाके, चूल्हा ल तो फूकबे, अउ का करबे, ददा दाई मन घलो कहाय। लेकिन बेटी हर कतेक भावुक रहिथे, ससुरार जाथे, तभो बेटी मन ह अपन माँ बाप, अपन कुल ल नइ छोड़य, अपन मया दुलार ल नइ छोड़े, चाहे दादी दादा बर होय, चाहे भाई बहिनी बर होय, चाहे अपन पूरा चाची चाचा, पूरा परिवार बर। बेटी हर दो दो कुल ल चलाथे। अउ दुनिया में अइसे भी हे कि 100 परसेंट में 50 तो अइसे भी होही, बेटा मन हा, बुरा मत मानहू भाई, मैं एके झन ला नइ कहत हों, बिहाव होय तहने बहू आइस, तहने अलगा जाथे। अउ माँ बाप मन ह कतेक तकलीफ में पाल पोस के बड़े करथे, ओला माँ बाप मन जानही। महूँ असने मोर चार ठन औलाद ला पालत हों। कतेक तकलीफ पाके मोर माँ हर मोला पढ़ाइस भी, लेकिन पढ़ाई मोर ध्यानेच नइ लगिस। मोर माँ खुद कलाकार रहिसे, मोर नाना कलाकार रहिसे। मोर माँ हर कहे, "जा बेटी पढ़े बर तेहा, मैं हर सीखेंव सीखेंव कलाकारी, ते झन सीख," अइसे कहे मोला। तभो ल का करबे, ध्यान ह तो उही डहर रहिसे, मंचेच में रहय। 8 साल के उमर से मंच में काम करत हों, लेकिन बेटी हर आज के युग में का चीज नइ चलावत हे, हवाई जहाज से लेके गाड़ी मोटर सब चीज ला चलावत हे। अउ बेटी मन सबसे अभी बेटा मन ले ज्यादा आगू हो गई। अभी दिल्ली में, बम्बई में जाके देखो, लड़की मन कोई कम नहीं है। लेकिन का कथे, वाह, बेटा आही त हमर कुल ला तारही। नहीं, ये सब दाई बहिनी, भाई बहिनी मन ला कहत हों मेहर कि नहीं, ये सोचना बहुत गलत है। आज मोर भी दो ठन बेटी हे, ते देखत हो तुमन मंच में, मोर जइसे दिखत हे जब्बर जब्बर ओमन। उही मन हा मोर कुल ल चलावत हे। एक झन मोर बेटा रहिसे, दो झन मोर बेटा हे। एक झन मोर बेटा अपन परिवार पालथे अउ कलाकारी नइ करे वो ह। अउ एक मोर बेटा रहिसे सूरज विराट, जेन सबसे पहिली सारवा हमन ला बुलाए रहिसे यहाँ ड्यूटी सिंगर में, तब वो बच्चा मोर आए रहिसे, तबला बजात रहिसे वो ह, वो लड़का मोर खतम हो गे। ओकर बाद में फिर सारवा मोर घर में गिस अउ किहिस कि मोर दिल तो बिल्कुल उदास हो गे रहिसे कि मैं अब काम नइ करों, मोर जवान बेटा ल अटैक आ गे, खतम हो गे, मन बहुत कच्चा हो गे रहिस मोर। वो लइका मोर घर गिस अउ किहिस कि नहीं माँ, माँ जइसे मानथे मोला, ओहा बहुत इज्जत करथे मोर, कि नहीं मम्मी, तोला अउ नागपुर में बुलावत हे अउ तोर मंच में फिर प्रोग्राम होही। फिर मैं दोबारा गेंव, तब मोला सब एदे तुमन नागपुर के दर्शक मन मोला मया दुलार देव, अउ मोर बेटा के कमी ला कोई मतलब व्यर्थ नइ जान दिस। जइसे मैं आज प्रोग्राम करत हों, मोर लड़का भी जियत रहिस तभो मैं प्रोग्राम करेंव, वइसे दोबारा भी मैं आएंव एक साल के बाद, तभो मोला वइसने तुम्हर मन से प्यार मिलिस, दुलार मिलिस। मोला चौथा बार हो गे नागपुर में आवत। बहुत बहुत धन्यवाद। अउ सब मोर बेटा हे, सब मोर भाई हे, सब मोर बेटी हे, सब मोर बहू हे, लेकिन बेटी मन कोई कम नइ होय। आज मोर दोनों बेटी ल देखो, ओ मन अपन परिवार ला लेके पूरा बिचारी मन मोर संग में मंच में काम करत हे। ओ मन हे तभे मैं हर मंच में काम करत हों, नहीं तो मैं बहुत टूट गे रहेंव। बेटा मरिस, ओकर बाद 2 साल के बाद में मोर पति भी चले गे। दीपक विराट, दीपक तिवारी कहाय, चरणदास चोर में मशहूर रहिस वो ह नाटक में। तुमन हबीब साहब के कभी भी नाटक देखहू, ओमे मोला भी पाहू, ओला भी पाहू। चरणदास चोर, मिट्टी गाड़ी, आगरा बाजार, गांव के नाव ससुराल, कदे नाटक में काम नइ करे, लेकिन का करबे, अब दुनिया में जे आए हे, ओला तो जाना ही पड़थे। लेकिन तुही जनता मन मोला ताकत दे कि नहीं ते मंच में अउ आ, तभे मैं तुम्हर मन के आशीर्वाद से आज मंच में आए हों। बहुत बहुत धन्यवाद। चलिए।